जारी कयो, बंद पगारियूं जारी कयो, पगारियूं न आहिनि छो भला, कर भला कर भला, पगारियूं न आहिनि छो भला, कर भला बंद पगारियूं जारी कयो। खैरपुर रिपोर्ट अलीगुल शहर मूजिब ख़बर शेयर कई पिया अल कलाक एसोसिएशन ऐं सिंध स्मॉल इंडस्ट्रीज़ कॉर्पोरेशन जे मुलाज़िमनि तरफ़ां पगारूं बंदि हुअण ऐं ॿियनि मुतालबनि जी मञता लाइ 35 ॾींहं बि प्रेस क्लब खैरपुर आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जंहिंजी अॻवानी सदर तस्कीना ज़ैदी, खलील अहमद शेख, पठान खान, महर, इरशाद अली बुगटी, मोहरम अली बुगटी करे रहिया हुआ। उन मौक़े ते न्यूमेरान न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त गुज़िरियल 8 महीननि खां पगारूं बंदि आहिनि, जंहिं सबबि सख़्त ॾुखाइनि खे मुंहुं ॾेई रहिया आहियूं। पेंशन ट्रेज़री ज़रिए ऑनलाइन कराई वञे, 2012 खां ख़त्म कयल ग्रुप इंश्योरेंस बहाल कई वञे, 2016 में जो अपग्रेड थियो आहे उन्हनि जी वधियल पगार ॾिनी वञे, असांजा प्रमोशन बि स्केल वाइज़ कया वञनि। हिननि सिंध जे वॾे वज़ीर ॿियनि इख्तियारनि खां मुतालबो कयो त बंदि पयल पगारूं जारी करे ॿिया जाइज़ मुतालबा हल कया वञनि। हिननि सिंध हुकूमत खे चिताऊं था ॾियूं त असांजा मुतालबा तस्लीम कया वञनि, न त ॿी सूरत में ईद खां पोइ वज़ीर आला हाउस आॾो एहतजाज कयो वेंदो। स्मॉल इंडस्ट्रीज़ जे मुलाज़िमनि जा मसाला हल कयो, स्मॉल इंडस्ट्रीज़ जे मुलाज़िमनि जा मसाला हल कयो, स्मॉल इंडस्ट्रीज़ जे मुलाज़िमनि जूं 8 महीननि खां बंदि पगारूं जारी कयो।